मित्रावरुणा प्रातरश्विना प्रातर्भगं भूषणं ब्रह्मणस्पतिं प्रातः सोममुत रुद्रगुं हुवेम प्रातर्जितं भगमुग्रगुं हुवेम पुत्रमदितेर्यो विधर्ता आर्द्रश्चिद्यं मन्यमानस्तरश्चिद्राजाचिद्यं भगं भक्षीत्याह भगप्रणेतर्भगसद्यरादो भगेमान्दियमुदवदन्नः भगप्रणो जनयगोभिरश्वैर्भगप्रणृभिर्नुवन्दस्यामा उदेदानीं भगवन्तस्य मोदप्रपित्व उत मध्ये अह्नाम् उदोदितामघवन् सूर्यस्य वयं देवानागुं सुमतोऽस्यामा भग एव भगवागुम् अस्तु देवास्तेन वयं भगवन्तस्यामा तन्त्वा भग सर्वयुज्यो हवीमि स न भगपुर एता भवेहा समध्वरायोषसो नमन्ददधिक्रावे वशुचये पदाय अर्वाचीनं वसुविदं भगन्नारथमिवाश्ववाजिन आवहन्तो अश्वावतीर्गोमतीर्न उषस वीरवती सदमुच्छन्तु भद्राः घृदन्दुहाना विश्वदः प्रवीणा यूयं वदः स्वस्तिभिः सदा नः यो मा अग्ने भागिनगो सन्तमसा भागं चिकीर्षति अभागमग्ने तं कुरु मामग्ने भागिनं कुरु फाल्गुणे मासि पूर्णायाम् उत्तरक्षेन्दुवासरे गोविन्दराजो भगवान् प्रादुराशीर्महामुने श्रियः कान्दाय कल्याणनिधये निधयेऽर्थिनाम् श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्।
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुं
ಹರಿ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಕೃಷ್ಣ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಮುಕುಂದ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಕೃಷ್ಣ. ಹೃದಯ ಕಮಲದೊಳಗೆಲ್ಲ ನಿನ್ನ ಪದ ಕಮಲ
ननाथो ननाथः सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि। हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद। प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ।